In 1997, Mr. Shoaib Ahmed Sheikh founded Exact when Pakistan was still waking up to the potential of the IT industry. His foresight and vision were rewarded in the company's meticulous rise through the country's corporate sector. Today, Exact is 3 times larger than any private sector company in Pakistan. Mr. Shoaib pioneered the creation and launch of groundbreaking software and technology. 2005 was the year when Mr. Shoaib crafted Exact's mission of winning and caring and put together Exact's core values. His process-oriented approach, focus on learning and development, and belief in quality human resource are reflected in everything that Exact does. 7 of Exact's 10 business units are market leaders, and Exact has a global presence in 6 continents, 120 countries, and 1,300 cities. Mr. Shoaib's vision of the future of Exact is represented in the company's grand infrastructural project, GalExact, which will contribute $50 billion to Pakistan's economy. He has also crafted a vision for an employed, educated, and liberated Pakistan, and the first step to accomplish this vision, Plan 2019, has already been set in motion. Through Mr. Shoaib's plan, Set Exact will educate 10 million children by 2019. To spread this message across Pakistan, Mr. Shoaib envisioned the idea to launch BOL, Pakistan's largest media group. BOL has the largest media infrastructure of Pakistan, with 33-plus studios, world-class DSNG vans that have revolutionized outdoor broadcasting, state-of-the-art media management systems, and a lot more, which is all set to revolutionize the media industry of Pakistan. Under Mr. Shoaib's leadership, Exact and BOL will rise to new heights of growth and accomplishment and will enable Pakistan to prosper and flourish. Mr. Shoaib Ahmed Sheikh, the Chairman and CEO of Exact and BOL Group. अस्सलाम वालेकुम। सबसे पहले हमें फख्र है अपने पाकिस्तानी होने पर, हमें फख्र है अपने बोल वाला होने पर, और हमें फख्र है अपने एग्जैक्टियन होने पर। बोल और एग्जैक्ट का एक ख्वाब है, 1 करोड़ पाकिस्तानी बच्चा जो पढ़ नहीं सकता उसे पढ़ाना है, और पाकिस्तान की आईटी एक्सपोर्ट को $50 बिलियन से बढ़ाना है। ऐसे पाकिस्तान एक खुशहाल और तालीम याफ्ता मुल्क बन जाए। इस ख्वाब को सुनकर कुछ लोगों ने कहा कि ये आप बड़ी बात कर रहे हैं। जी हां, हमने बचपन से यही सीखा है, हमने बचपन से यही किया है। पहले बड़ी बात की है, फिर बड़ा काम किया है, लेकिन गरूर और तकब्बुर के बगैर, इज्ज और इंकिसारी के साथ। हम एग्जैक्टियन ऐसे ही हैं। हमने कछुए और खरगोश की कहानी सुनकर यह नहीं सीखा कि स्लो एंड स्टडी विंस द रेस, बल्कि हमने सीखा है कि रेस के दौरान सोना नहीं तो कछुआ भी हरा देगा। हम एग्जैक्टियन पहले बड़ी बात करते हैं, फिर बड़ा काम करते हैं। एग्जैक्टियंस ने कहा कि एग्जैक्ट को पाकिस्तान की लार्जेस्ट आईटी कंपनी बनाना है। आज एग्जैक्ट पाकिस्तान की न सिर्फ लार्जेस्ट आईटी कंपनी है, बल्कि किसी भी प्राइवेट सेक्टर कंपनी से 3 गुना बड़ी है। बड़ी बात, फिर उससे बड़ा काम। एग्जैक्टियंस ने कहा कि एग्जैक्ट को $1 बिलियन वर्थ से ज्यादा की कंपनी बनाना है। आज अल्हम्दुलिल्लाह वो $20 बिलियन से ज्यादा वर्थ की कंपनी है। बड़ी बात, फिर उससे बड़ा काम। एग्जैक्टियंस ने कहा कि एग्जैक्ट को दुनिया में फैलाना है। वो आज 6 बर्रे आज़मों, 120 मुल्कों और 1300 शहरों में वजूद रखती है। बड़ी बात, फिर उससे बड़ा काम। जब हम 17 थे तो हमने कहा एग्जैक्टियंस 1000 तो हों, आज वो दुनिया भर में 40,000 से ज्यादा हैं। बड़ी बात, फिर उससे बड़ा काम। एग्जैक्टियंस की ख्वाहिश हुई कि हमें पाकिस्तान में आईटी का नंबर 1 एम्प्लॉयर बनना है। आज हम ना सिर्फ आईटी का नंबर 1 एम्प्लॉयर हैं, बल्कि पाकिस्तान में किसी भी फील्ड का नंबर 1 एम्प्लॉयर हैं। बड़ी बात, फिर उससे बड़ा काम। एग्जैक्ट ने कहा कि अपने एग्जैक्टियंस को मिलियनियर्स बनाना है।
آج کئی ایگزیکٹیونز ایسے ہیں جن کی ماہانہ تنخواہ ملین سے زیادہ ہے، کئیوں کا تو بونس مہینے کا اس سے زیادہ بنتا ہے، بیشتر اس سے زیادہ مہینے کا انسینٹیو اٹھاتے ہیں. اور پاکستان کی کسی بھی کمپنی میں سب سے زیادہ ملینئرز نیٹ ورتھ کے اعتبار سے جس کمپنی میں ہیں وہ ایگزیکٹ ہے. جی ہاں، ہم لوگ ایسے ہی ہیں، ہم بڑی بات کرتے ہیں اور پھر بڑا کام کرتے ہیں. سن لیں وہ لوگ جنہیں یہ خواب بڑی بات لگتی ہے، ہم نے پھر سے بڑی بات کی ہے اور ہم پھر سے اس کو کر کے دکھائیں گے انشاءاللہ. اور اب تو بول والے بھی اس خواب کی تعبیر میں ہمارے ساتھ ہیں. میں پھر دہراتا ہوں اس بڑی بات کو، میں پھر دہراتا ہوں اس خواب کو. 1 کروڑ بچہ پاکستانی جو پڑھ نہیں سکتا ہم پڑھائیں گے. $50 بلین سے زیادہ کی آئی ٹی ایکسپورٹ ہم کریں گے انشاءاللہ. ارادے جن کے پختہ ہوں اور نظر جن کی خدا پہ ہو، تلاطم خیز موجوں سے وہ گھبرایا نہیں کرتے. اور ہم اس خواب کو ضرور تعبیر دیں گے اس پاکستان کے لیے جو میں بھی ہوں اور تم بھی ہو. اس خواب کی تعبیر کے لیے ایگزیکٹ نے اپنی کمائی کا 65% رکھ دیا ہے اور اب بول کی کمائی کا بھی 65% اسی خواب کی تعبیر کے لیے ہے. اس سرمائے سے پڑھائیں گے ہم 1 کروڑ بچہ. اور جہاں تک بات ہے $50 بلین کی آئی ٹی ایکسپورٹ کی، تو جس پرسنٹیج سے ایگزیکٹ آج گرو کر رہا ہے اسی سے چلتا رہا تو 2019 میں یہ ہدف حاصل کر لیں گے. اس خواب کی تعبیر میں جو سب سے بڑا چیلنج ہے وہ ہے انفراسٹرکچر. اگر 1 کروڑ بچہ پڑھانا ہے تو بھی انفراسٹرکچر چاہیے. وہ کہاں بیٹھے گا، کہاں سوئے گا، کہاں کھائے گا. اور اگر $50 بلین کی آئی ٹی ایکسپورٹ کرنی ہے تو بھی انفراسٹرکچر چاہیے، کیونکہ 1 لاکھ ایگزیکٹین چاہیے $50 بلین کی آئی ٹی ایکسپورٹ کے لیے. وہ کہاں بیٹھیں گے، کہاں کام کریں گے؟ اتنے بڑے انفراسٹرکچر پاکستان میں نہیں ہے. اسی لیے یہ سب سے بڑا چیلنج انفراسٹرکچر ہے. ہم یہ انفراسٹرکچر خود بنا رہے ہیں. اس کے پہلے فیز میں 20,000 لوگ اور دوسرے فیز میں 1 لاکھ سے زیادہ لوگ کام کر رہے ہوں گے. ہم نے یہ انفراسٹرکچر بنانا شروع کر دیا ہے اور بہت جلد آپ ہزاروں کی نہیں بلکہ لاکھوں کی تعداد میں یہاں لوگ کام کرتا دیکھیں گے. ہمیں اس خواب کی تعبیر کے لیے کسی سے چندہ نہیں چاہیے، کسی حکومت، کسی محکمے سے زمین نہیں چاہیے. ہم اس خواب کو تعبیر اپنے سرمائے سے دیں گے. ہم نے اپنے سرمائے سے زمین خریدی ہے، مارکیٹ سے زیادہ پیسے دے کے خریدی ہے. ہمیں صرف اور صرف آپ کی دعا چاہیے اور حکومتوں و محکموں سے فیسیلیٹیشن. جن محکموں کے افسر ہمیں فیسیلیٹیٹ نہیں کریں گے وہ ہمارے خلاف کچھ نہیں کریں گے. وہ پاکستان کے مستقبل کو نقصان پہنچائیں گے، وہ اپنے بچوں کے مستقبل کو نقصان پہنچائیں گے. وہ سادہ ہیں، وہ نادان ہیں، انہیں معلوم نہیں ہے. ہم لوگ یہاں کاروبار نہیں کر رہے، صرف ہم ایگزیکٹین اور بول والے ایک مشن اور ایک مقصد کے تحت کام کر رہے ہیں. ہم اس خواب کو تعبیر دینے میں لگے ہیں. جو اس خواب کو تعبیر دینے میں رکاوٹ ڈال رہے گا وہ پاکستان کو ایک ان پڑھ اور غیر تعلیم یافتہ، بدحال اور ایک بے روزگار پاکستان اپنے بچوں کے لیے چھوڑے گا. اس سے اچھا ہے وہ اپنی آل اولاد پاکستان سے باہر موو کر دے. ہم اس خواب کو ضرور تعبیر دیں گے انشاءاللہ. اگر انفراسٹرکچر بنانے میں یہاں رکاوٹ ہوگی، ملک سے باہر بنائیں گے، وہاں کمائیں گے اور یہاں آ کے پڑھائیں گے. یہ تیرا پاکستان ہے، یہ میرا پاکستان ہے. اس پہ دل قربان، اس پہ جان بھی قربان ہے. ہم اس خواب کی تعبیر کے لیے بول لائے، کسی اور مقصد کے لیے نہیں لائے. سیٹھ کو ڈر لگ رہا ہے، چھوٹی حرکتیں کر رہا ہے، مگر میں آپ کو بتا دوں یہ بول اور سیٹھوں کی جنگ نہیں، یہ تو سیٹھوں اور ان کے امپلائیز کے حقوق کی جنگ ہے. جو لوگ ان چھوٹی حرکتوں میں، جو سیٹ کے امپلائیز ان چھوٹی حرکتوں میں سیٹ کے ساتھ کھڑے ہیں، وہ اپنے خلاف کھڑے ہیں. بول سے تو انڈسٹری کو صرف فائدہ ہوگا اور فائدہ ہو رہا ہے. سیٹ کو تنخواہیں دینی پڑ رہی ہیں، تنخواہیں بڑھانی پڑ رہی ہیں، اپنے لوگوں کو عزت دینی پڑ رہی ہے. کل اور بھی سہولیات دینی پڑیں گی، مگر سیٹ کو بھی گھبرانا نہیں چاہیے، کیونکہ سروس انڈسٹری میں آپ کے لوگ ہی آپ کا ایسٹ ہوتے ہیں، وہی آپ کا سرمایہ ہوتے ہیں. وہ جب خوش ہوتے ہیں اچھا کام کرتے ہیں، اور جب اچھا کام کرتے ہیں کمپنی کو منافع ہوتا ہے. ذرا سی بات ہے، سادہ سی،
सेठ की समझ आ जाए तो। और देखो सेठो, सुनो, तुम्हारे लिए पैगाम है ये जो तुम हमारा डेटा चोरी करते हो और ये जो तुम हमारे ट्रेडमार्क चोरी करते हो, कुछ नहीं होगा इससे। ये जो तुम अपने लोग प्लांट करते हो एग्जैक्ट में, या अपने लोग प्लांट करते हो बोल में, ये तुम्हें वही डेटा देते हैं जो हम इन्हें देते हैं तुम्हें देने के लिए। ये चोरी किसी काम नहीं आएगी। चोरी करनी है तो चुराओ ये सोच, चुराओ ये हौसला, चुराओ ये ख्वाब, चुराओ ये मकसद। तुम्हारी चोरी की आदत भी पूरी हो जाएगी और मुल्क को कौम का भला भी होगा। आओ मैं तुम्हें खुद बताता हूं क्या चुराओ बोल से। बोल अपने लोगों को शानदार पैकेज देता है इज्जत के साथ, ये चुराओ बोल से। बोल अपने लोगों को वैसी गाड़ियां देता है जैसी तुम खुद चलाते हो, ये चुराओ बोल से। बोल अपने लोगों को मेडिकल कवरेज देता है, ना सिर्फ उनको, उनके बीवी बच्चों वालिदैन को भी, ये चुराओ ना। बोल में जब किसी को कुछ हो जाए तो सारी जिंदगी उसकी तनख्वाह उसकी घर वालों को मिलती है, ये चुराओ बोल से। बोल अपने लोगों को काम करने का 7 स्टार एनवायरनमेंट देता है, शानदार लाउंजेस, रेस्टोरेंट, जिम, सैलून्स, स्विमिंग पूल, स्पा, इंडोर आउटडोर गेम्स और क्या क्या है उस लाइफस्टाइल में। चुरा लो ये लाइफस्टाइल, दे दो अपने लोगों को और फिर बनाओ सहाफी को एडिटर। ये सोच चुराओ ना, बनाओ सहाफी को एडिटर इन चीफ, ये सोच चुराओ। क्योंकि बोल में सहाफी एडिटर है, बोल में सहाफी एडिटर इन चीफ है। चुरा लो ये, छोड़ दो खबरें डिक्टेट करना। और अगर कोई एक चीज चुरानी है तो बोल ने ओनरशिप दी अपने लोगों को, शेयर की ओनरशिप। कुछ की मालियत अरबों में बनती है, कुछ की करोड़ों में। तुम भी ये करो, शेयर करो अपने लोगों से उनका हक, दो उनको ओनरशिप। देखो ये बात जान लो अब और सुन लो, ये वक्त दूर नहीं जब सहाफी खुद कहेगा कि जिस अखबार से सहाफी को मयस्सर ना हो रोजी, उस अखबार के हर हुर्फ तहज्जी को जला दो। और देखो सब कुछ चोरी नहीं होता, अगर होता तो तुम दुनिया का देख के चोरी करके अच्छा न्यूज चैनल बना लेते। देखते जबरदस्त आइडियाज एंटरटेनमेंट चैनल्स के, चोरी करते बना लेते जबरदस्त एंटरटेनमेंट चैनल, निकालते दुनिया का बेहतरीन अखबार। नहीं कर सके ना, क्योंकि सब कुछ चोरी नहीं होता। तुम दूसरे की तलवार चोरी कर सकते हो, उसका हाथ नहीं। दुनिया की बेहतरीन तलवार को भी हाथ जुल्फिकार बनाता है। और हम एग्जैक्टियन जो बोल वाले अल्लाह का शुक्र अदा करते हैं कि वो हमें यहां तक लाया। हम उसकी रजा से इंशाअल्लाह इस ख्वाब को जरूर ताबीर देंगे। हम अल्लाह का शुक्र अदा करते हैं कि उसने हमें ऐसे माँ बाप दिए, ऐसे प्यार करने वाले माँ बाप, ऐसे ख्याल करने वाले माँ बाप, ऐसी दुआ देने वाले माँ बाप। हम उसका शुक्र अदा करते हैं कि उसने हमें ऐसे बीवी बच्चे दिए जिनसे जिंदगी महक उठी, रोशनी हो गई जिंदगी में। हम उसका शुक्र अदा करते हैं कि उसने हमें ऐसे बहन भाई दिए कि हम मजबूत रहे, हम खड़े रहे। हम उसका शुक्र अदा करते हैं कि उसने हमें ऐसे दोस्त अहबाब दिए कि जिंदगी में रंग आया। हम उसका शुक्र अदा करते हैं कि उसने हमें पाकिस्तानी बनाया, जहां हमें ऐसी यूनिवर्सिटीज मिली, ऐसे बैंक्स मिले, ऐसे बैंकर्स मिले, ऐसे कॉन्ट्रैक्टर्स और कंसल्टेंट्स मिले, ऐसे वेंडर्स मिले, हमें पाकिस्तानी मिले। हम उसका शुक्र अदा करते हैं कि हमें एग्जैक्ट और बोल मिले। और हम एग्जैक्टियंस और बोल वाले मिलकर ये कहते हैं कि हम इंशाअल्लाह ऐसा पाकिस्तान जरूर बनाएंगे। यही हमारा मिशन है, यही हमारा मकसद है, इसीलिए हम यहां जमा हैं। और अब इस ख्वाब की ताबीर में देर भी नहीं होगी, क्योंकि दूर रह पाए जो हमसे, हम माने एग्जैक्टियंस और बोल वाले, दूर रह पाए जो हमसे, दम कहां मंजिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है।